जांजगीर में खड़गे साहब के उपस्थिति में कराए रहेन, आज फेर राजनांदगांव आए हे अउ ओकर हमन स्वागत करत हन, अभिनंदन करत हन, जोरदार ताली बजा के स्वागत करव। ये धरती मुक्तिबोध के, ये धरती हमर साहित्यकार मन के, ये धरती हमर लोक कलाकार मन के, वो सबो सुरता करते हुए, प्रणाम करते हुए, नांदगांव वैसे संस्कारधानी के रूप में जाने जाथे, साहित्यकार अउ कलाकार मन के, बड़े बड़े कलाकार ये धरती से निकले हे, वो सब ला नमन करते हुए, धरती ला नमन करते हुए अपन बात के शुरुआत मैं करत हूँ। राजनांदगांव जिला, रमन सिंह जी 15 साल ले मुख्यमंत्री रहिस हे। देश में जेन 110 पिछड़े जिला हे, ओमे एक जिला राजनांदगांव तक हे। 15 साल ले यह पिछड़े जिला में रहिस हे। किसान मन आत्महत्या करे अउ केवल इहां के खूब पैसा लूटे रहिस, लूटे रहिस ना। अउ उही लूटे के काम केंद्र सरकार भी करत हे, पेट्रोल के, डीजल के भाव बढ़ाए के, अउ साथ ही रसोई गैस जेन 400 रुपीस खड़गे साहब के समय मनमोहन सिंह जी प्रधानमंत्री, ते समय 400 रहिस हे, अब 1200 करके 200 रुपया घटाए हे, काबर कि चुनाव आवत हे। 400 ले 1200, 800 बढ़ा के 200 रुपया कम करे हे चुनाव देखते हुए। अउ तुमन ल ये बता देथंव, जब तक कि चुनाव होही तब तक कि पेट्रोल डीजल के भाव तक नहीं बाढ़य। वो बाढ़ही तब जब ये चुनाव निपट जाही। लूटे काम लगातार रमन सिंह सरकार करिस, ठगे काम करिस। आप देख लो, अभी महाराज साहब बोल के गिस भाषण, ये स्वास्थ्य विभाग एकर कर हे, नांदगांव के मन सुरता करो, वो दवाई मिलावट रहिस हे, त इहां अखफोड़वा कांड होय रहिस हे। इहें नांदगांव में, बालोद में अखफोड़वा कांड, दवाई में कमीशन खाए रहिस रमन सिंह। ओकर बाद बिलासपुर में नसबंदी कांड, 13 जवान बेटी मन के, बहू मन के गर्भ निकली। चुनाव समय में ओकर पहले खूब राशन कार्ड अउ चुनाव सिराय तहां ले मंत्री, जब से बांटे काम नहीं हे, नवा परिवार बस गे, बहुरिया आ गे, लइका हो गे, नाती पोता हो गे, ओकर नाम से अलग राशन कार्ड। काकरो राशन कार्ड काटत नहीं हन, 35 किलो चावल सब ला, नमक भी मिलत हे, आदिवासी क्षेत्र में चना अउ गुड़ भी देत हे। तो ये राशन दे के काम लगातार प्रदेश में चलत हे। कोनो गरीब ला अनाज के बिना तकलीफ नहीं होय। पहले तो 7 किलो देत रहिस, अब 35 किलो मिलथे हर परिवार में। उही प्रकार से शिक्षा के क्षेत्र में रविंद्र चौबे जी पहले कृषि मंत्री रहिस हे, अब ताम्रध्वज भैया कर हे। रमन सिंह ये कह रहिस हे, मोला याद हे, चुनाव के पहली हर साल तुमन ला बोनस मिलही, लेकिन डबल इंजन की सरकार बन गे रहिस हे। सुरता करो 2014 में, अउ चुनाव साल में बोनस हर साल मिलही, लेकिन हमर सरकार बनिस, कांग्रेस के सरकार बनिस, कोरोना महामारी आ गे, केंद्र सरकार अड़ंगा लगाइस कि तोर चाउर ला नहीं खरीदंव। अभी भी प्रधानमंत्री जी आए रहिस हे ओ दिन, कहिस 80% पैसा हमन देथन धान के, धान राज्य सरकार खरीदथे, हमन चावल बनाथन, ओला बेचथन, खरीदे के मन होथे खरीदथे, नहीं खरीदे के होथे नहीं खरीदय। अभी 86 लाख मीट्रिक टन के हमन ला आदेश हो रहिस हे एक महीना पहली। अभी प्रधानमंत्री फिर 14 तारीख के अवइया हे, ओकर आए के पहली 86 लाख से घटा के 61 लाख कर दिस हमर चाउर ला। मैं ये मंच के माध्यम से कहत हंव, हमर राष्ट्रीय अध्यक्ष खड़गे जी हे, के मजदूर के, गरीब के, नौजवान के, महिला के हमेशा हित बर काम करथे। केंद्र सरकार हमर चाउर ला खरीदे चाहे मत खरीदे, पूरा मंत्री मंडल के साथ ही खड़े हे, बैठे हे। हर हालत में किसान के 20 क्विंटल धान हम खरीदबो। कभू महिला मन ल ठगे, कभू किसान ल ठगथे, कभू आदिवासी मन ल ठगथे, जर्सी गाय दूहूं करके गेरवा मन रख रखे, सर गे, लेकिन जर्सी गाय नहीं मिलिस। लेकिन गाय के नाम से मन वोट मांग लेथे, लेकिन गऊ माता के सेवा नहीं करे। हमन 2 रुपया किलो में गोबर खरीदथन। अभी कलेक्टर साहब पूरा रिपोर्ट बताइस, मोला बताय के जरूरत नहीं है। तो आज चाहे वो गौ पालक हो, चाहे किसान हो, चाहे मजदूर हो, चाहे बेरोजगार साथी हो, सब ला पैसा देथन हमन। हमन ह हर 15 दिन में गौ पालक मन ला गोबर के पैसा, वर्मी कंपोस्ट पैसा, 15 दिन में बटन चपकथन, तुंहर खाता में पैसा जाथे। हर महीना में बेरोजगारी भत्ता देथन, यदि बटन चपकथन, बेरोजगार साथी मन के खाता में पैसा जाथे। हर 3 महीना में बटन चपकथन किसान, यदि बटन चपकथन, तेंदूपत्ता संग्राहक, लघु वनोपज संग्राहक, एकर मन के खाता में पैसा जाथे। अउ कहूं धोखा से कमल में कहूं तुम बटन दबाए, तो ओती अडानी निकलही, एती कमल में बटन दबाए, ओती अडानी ल फायदा होही। सब खदान मन ला रमन सिंह बेच दे, लोहा खदान, कोयला खदान, बॉक्साइट खदान, सब। तो आज आप ला तय करना है, हर 15 दिन, महीना दिन, 3 महीना में बटन दबाथन, तुंहर खाता में पैसा जाथे। अब आपसे निवेदन करना चाहता हूं, नजदीक आ गे, एक घांव बटन चपकना है। कामे बटन दबी? पाछू वाला मर्दा कामे? हाथ उठा खड़गे साहब ल बताहू तो देख वाला मन ह, कते म बटन दबी? एती वाला मन बताओ। काबर कि किसान के, मजदूर के, गरीब के, अनुसूचित जाति के, जनजाति के, सबके हित काम करे, काम करथे तो कांग्रेस करथे। काबर कि कांग्रेस पार्टी आम जनता ल ताकतवर बनाए। हमर पैसा नहीं देत हे, लेकिन अभी कैबिनेट में एक दिन, ई महीना में एक दिन टाइम लाख गरीब के घर में पक्का छत बने, तेकर बर बटन चपको, सबके खाता में पैसा जाए। मिलतिस कि नहीं मिलतिस? ओमन ला निराश्रित पेंशन मिलतिस कि नहीं मिलतिस? नहीं करेस। हमन अभी आर्थिक सर्वेक्षण कराएन, हम आप ला बताना चाहते हैं, आर्थिक सर्वेक्षण कराएन तो 47,000 परिवार ऐसे निकलिस जेकर कर छत नहीं है। हम वो 47,000 ला, 7 लाख तो हुए, वो 47,000 परिवार ला भी आवास के पैसा देबो। अब ओकर नाम का रखबो, तेला बाद में तय कर लेबो, प्रधानमंत्री पैसा देते नहीं है। हमन ला आगे 5 साल रमन सिंह के राज में एक झन शिक्षक के भर्ती नहीं हो रहिस। पर एक काम हमर सरकार करत हे, जिहां सरकारी कर्मचारी अधिकारी मन हे, ओल्ड पेंशन स्कीम हमन लागू कर देन। अउ जतका हमर मितानिन हे, आंगनबाड़ी कार्यकर्ता हे, सहायिका हे, कोटवार हे, सबके मानदेय बढ़ान। अभी 21 तक हमर बहिनी मन बहुत दिन ले कहाथे, अतेकन हमन सोचे नहीं रहेन कि 1000-500 बढ़ाही सोचे रहेन, ते दुगुना कर देस। एक दिन बड़े सम्मेलन करना है, तो जतका बहिनी बैठे ना, ते मन ला मैं झारा झारा नेवता देत हूँ। तारीख के प्रियंका गांधी जी आही अउ पूरा महिला सम्मेलन कराबो, तुमन ला अभी झारा झारा नेवता दे दे हमें। अउ जैसे समय खड़गे साहब अउ राहुल जी दिही, आवास वाला सम्मेलन एक ठक करबो बिलासपुर में। तो आज हर वर्ग के हित अउ ओकरे साथ साथ जतका हमर संस्कृति हे, परंपरा हे, ओकर निर्वहन करे काम हमर सरकार करत हे। आज जतका तीज तिहार हे, हरेली हे, तीजा हे, अभी पोरा आही, अभी आदिवासी दिवस मनाएन हमर, अउ सब बढ़िया कोनो छत्तीसगढ़िया ओलंपिक के आयोजन, हमर राजीव मितान क्लब के साथी मन 2 लाख से अधिक हमर राजीव मितान क्लब के साथी मन इकट्ठा हो रहिस हे। सफेद रंग के टी शर्ट अउ वइसने टोपी, बिल्कुल वो पूरा सम्मेलन में दिखत रहिस। वइसने आंगनबाड़ी कार्यकर्ता सहायिका मन से भी निवेदन करत हूँ, वइसने रंग के अपन यूनिफॉर्म। खड़गे जी ला बुलाऊं तो कका भी जिंदा है। मैं यहाँ नारा, अउ जब तक के खड़गे जी नहीं आही तब तक के तुमन ला नारा लगाना है। तैयार हो? मल्लिकार्जुन खड़गे जिंदाबाद, कांग्रेस पार्टी जिंदाबाद, सोनिया गांधी जिंदाबाद, राहुल गांधी जिंदाबाद, प्रियंका गांधी जिंदाबाद, कुमारी सैलजा जिंदाबाद, मल्लिकार्जुन खड़गे। धन्यवाद। इसका नाम है आज के इस भरोसा कार्यक्रम में जो जोरदार ये बहुत ही बढ़िया यहाँ पर एक सभा आयोजित किया गया है और इस सम्मेलन में श्री भूपेश बघेल जी, मुख्यमंत्री छत्तीसगढ़, उधर कुछ नहीं हुआ, बैठिए सब। शैलजा जी, माननीय दीपक बैज, टीएस सिंहदेव जी, ताम्रध्वज साहू जी, श्रीमती रंजीता रंजन जी, चंदन और मंत्रिमंडल के सभी सदस्यों,